चिता ककड़ो लाता नू बरचकादम शक्ति प्राप्त नना गे, यानी कि उल्ला माख़ा धरम गे नलख नन्दम, आलारिन धरम गे रास्ता तेंगदम और होरमारिन धरम गे मार्ग नू एका गे प्रेरित नन्ते रअदम। से ले एम इन्ना खुद भी अच्छा से रओम और बढ़िया से प्रेम से रओम, शांति से रओम, ई सोचअर की इन्ना एम फिर से चिता ककड़ो लाता नू दर्शन और इसन जितना धार्मिक स्थान रई, उर्मी स्थान नू काना गे एम प्रयास ननोम। अदी बाद फिर एम 3-4 महीना के बाद नू फिर आसोम। तो इसन धरम आयो गर रअनर आर छोटे छोटे अपना संदेश तिंगो। सबसे पहले बओन मंजू धरम आयो की थोड़ा सा संदेश चिआ। होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। इन्ना एम होरमम सिरजन अड्डा नू बरचका रअदम, दव कुन एमन चाला आयो धर्मेस की आशीर्वाद और दुआ नेआ गे, और जितना भी इसन जुमरका रअदम, दव कुन होरमम ओन जुट मनर की धर्म गही नलख ननोम, अन्नेम आशीर्वाद शक्ति नेओम और सत गही डहरे नू एकोम और जितना भी एड़ो बेड़ो रअनय आर गे हूँ धर्म गही डहरे नू ओन्द्रआ गे कोशिश ननोम, धर्म गही कत्था तेंगना गे कोशिश ननोम और जितना भी मा बरचका रअनय आर गे हूँ बअदम कि महीना नू चाहे 2 महीना नू धर्म अड्डा नू बरना चाही। एम तो होरमम अज्जु इज्जु बहुत कुद्दम, लेकिन धर्म स्थल नू बहुत कम कादम। इन्ना एम दव कुन सिरा सीता बरचका रअदम, बहुत खुशी लगा लग्गी रई। एम पिछले महीना हूँ बरचका रहचकम, लेकिन आ उल्ला बबस ती बबस मा बरचका रहचस, और इन्ना बबस हूँ बरचस तो एमन बहुत दव लग्गिया, औंगे फिर से बरचकम और फिर बरते रओम। औंगे बअर की होरमारिन जय धर्मे। बहुत दव कत्था है को, खुद भी धार्मिक स्थान में बरते रहना चाहिए और ख़द्दर भी ओन्दरना चाहिए। तो इन्ना पिंकी धर्म आयो जो ख़द्दर, दो जन ख़द्दर रअनर, ईरिन भी लेके बरचकी रई। ईर गे गर्मी छुट्टी रई और 2 दिन के बाद मुंजरा लगी रई। तो धर्म आयो पिंकिन बओन, नीन हूँ अपना संदेश तेंगय। हाँ, तो जितना भी चाला अयंग धर्मेस गही खेड्ड मूली नू बरचका एंग्है अयंग बंग भाई बहिन, अरे एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस हूँ एंग्है सांसी जतर ले जय धर्मेस। जय धर्मेस। हाँ, तो इन्ना एक बहुत ही दव लग्गा लगी रई कि इन्ना नाम दव कुन छत्तीसगढ़ ती हूँ जयमिला धर्म आयो और एम हूँ इज्जु ती मिलरअर की एम इसन सिरा सीता बरचका रअदम कि एम्है ख़द्दर गे दव कुन छुट्टी ख़क्खरकी रई। ती इन्ना धर्म अड्डा नू अज्जो जो तो मल कादम पर धर्म अड्डा नू होना गही चाला अयंग धर्मेस गही एंग्है ख़द्द ख़र्रर बआ हेलरअर की मम्मी एम हूँ कालोम सिरा सीता। तो एम बाचकम कि गुचा कालोत बअर की एम बाचकम और दव कुन इन्ना धर्म गुरु चितरंजन बाबस और जितना भी आयो बाबा नेखा नेखा बरनर चार हूँ बरचर और इयन ती जो कि एम्है जिया नू काया नू जो दुख तकलीफ रई आदिन हूँ धर्म अड्डा नू बरते ही एम्है जिया नू दव सोच दव विचार बरई। तो एन्ने ख़द्द ख़र्रारिन दूसरा तरा, दूसरा अड्डा नू मल काना चाही, इन्ना धर्म अड्डा नू बरना गही जरूरत रई। आयो बाबान बआ बेद्दोन कि अपना अपना ख़द्द ख़र्रन हूँ सिरा सीता नू ओन्दरना गही प्रयास नन्ना रई। और दव कुन इन्ना धर्म अड्डा एम्है सिरजन बिरजन अड्डन ती एमन दव कुन सुख शांति ख़क्खरई। पढ़ा लिखा गे ख़द्द ख़र्रर एड़ो बेड़ो मन्नर आर गे हूँ जिया नू दव विचार चइल बरई। औंगे एन बआ बेद्दा लक्कर अदम कि जितना भी एम्है कुँड़ुख़ भइयोर रअदर होरमम इन्ना दव कुन अपना अपना ख़द्दरिन जितना भी ना ख़द्द ख़र्रर आयो बाबर गही कत्थन मल मेन्नर आर हूँ इसन बरअर की धर्म गही शक्ति कोरओ, धर्मेस गही शक्ति कोरओ, तो जरूर इन्ना चाला अयंग धर्मेस सुधार ननोर। नेखय नेखय एड़पा परिवार नू लड़ाई और झगड़ा मनी आर गे हूँ जिया नू काया नू जितना भी ना बरनर मेजोरिटी मल्लुक की आर गे हूँ जिया नू काया नू इन्ना सुधार मनी काली और दव कुन प्रेम गने रआ हेलरनर। एम हूँ अन्नेम मना लक्कर रहचकम, पर जब से सिरा सीता धर्म गुरु चितरंजन बाबस गही खेड्डन धरचकम, तब से और सिरा सीता बरना चालू नंजकम, तब से एम अक्कुन दव कुन रआ लक्कर अदम। से ले एंग्है चाला अयंग धर्मेस ती बहुत ही विश्वास और धर्मेस गही शक्ति ओन्दर एके ने हूँ बल्ला लगनर। इन्ना धर्मेस मइय्याँ विश्वास नना, ई चाला एंग धर्मेस गही मइय्याँ बहुत ही शक्ति, इन्ना कुंडरंग गही धरती नू सिरजन बिरजन अड्डा नू बहुत ही महान शक्ति रई। तो एम इसन इन्ना एम 7 तारीख गही उल्ला नू बरचका रअदम और ओंगोन धर्मेस सरना एड़पा रई। 23 तारीख उल्ला असन हूँ एम कालोम और 25 तारीख उल्ला हूँ सारू बेड़ा धर्म अड्डा नू काला लक्कर रअदम। असन हूँ जितना भी आयो बाबा रअदर नीम होरमम धर्म अड्डा नू ख़द्द ख़र्रा रअनर आरिन हूँ होअना गही प्रयास ननके। ने हूँ अगर एड़ो बेड़ो मना लगनर नशा अमेन्ती विचलित मंजकर नशा अमेन्ती एड़ो बेड़ो मना लक्कर रअनर आरिन हूँ रोस्ता सारू बेड़ा होअना गही प्रयास ननके। औंदम बअर की एन होरमारिन एंग्है सांस इज्जा तरले। जय धर्मेस। बहुत दव कत्था। 23 तारीख के पुनः सरना एड़पा बना लक्की रई और प्रार्थना सभा गही आयोजन मना लक्की रई। लठदाग, सिसई, गुमला गही धरती नू और 25 तारीख के बना लक्की रई सारू बेड़ा गही यात्रा, आध्यात्मिक यात्रा और मंत्री, कल्याण मंत्री चमरा लिंडस आस हूँ संगे संगे काला लक्कर रअस। तो बहुत खुशी की कत्था रई कि कोहा नलख नना गे मंत्री और नम्है कोहा ख़ा जो विधायक रअनर आर संगे चिआ लगनर तो कोहा नलख मनो। इसन इन्ना छत्तीसगढ़ ती अगुवाई ननर की जो सरना एड़पा शाखा नंबर 23 ता धर्म आयो जयमिला रई, अदिन बओन की नीन संदेश तेंगा इन्नन्ता। इन्ना एम छत्तीसगढ़ ती बरचकादम और इन्ना जब भी बाबा गर बरआ गे चाहना है ककड़ो लाता तो आर गन्ने गेच्छा ती बरना है तो एम गा हेद्दे रई। तो एम हूँ जब बात मंजा तो एम हूँ बरआ गे चिहुट नंजकम और ई सिरजन बिरजन अड्डा नू दौले से बरचकम और होरमर गे ई धर्म अड्डा ती होरमर गे दुआ आशीर्वाद ख़क्खरना चाहिए। धर्म अड्डा बरओत होले नाम एकासे धर्म अड्डा बरओत और धर्म करम ननोत, अन्ने होरमर सुधार मनो, मला होले नाम गा एड़ो और बेड़ो मना कादत। इन्ना हुरमी अड्डा अपन अपन गुरु रअनय, तो इन्ना नमा गे हूँ सत मार्गदर्शक चितरंजन धर्म गुरु बबस ही नाम चम्बे चम्बे एका लगदम। तो इन्ना छत्तीसगढ़ नू हूँ, इन्ना छत्तीसगढ़ ता आलय, इन्ना कोहाँ कोहाँ दुख तकलीफ आलय बरआ लगनय, तो होरमय ही इन्ना दुख तकलीफ इन्ना कोड़े मना लगी। अंगेस्ती इन्ना एम एसअन हूँ कालादम, तो इन्ना छत्तीसगढ़ ता आलय चाहे इन्ना हुरमी कोड़ा कोड़ा चेरियो कोड़ा ता आलय इन्ना बबस ही चम्बी चम्बी नू एका गे बरआ नेकन, दव लेकन ख़ोंड़रआ नेकन और होरमर गे इन्ना चाला आयो धर्मेस ही इन्ना दुआ चिआ नेकन। सौंसे जियन ती जय धर्मे। तो सचमुच छत्तीसगढ़ ती और झारखंड ती बहुत कोहा नलख मना लक्की रई और बरना नले एथरो दिम और एथरा भी लक्की रई। इन्ना सरना एड़पा गही अगुवाई नू ओन्टा मला लाखों करोड़ों आलर मइय्याँ ये संदेश अंड़सिया केरा कि सचमुच धर्म गही कोहा नलख मना लक्की रई। इस्ती के लिए परिक्रमा भजन नन्ते हुए एम कालोम। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। धर्मे शक्ति चिके। हे ककड़ो लाता। होरमम मिली जुली अम्म चिआ लगदम। चिआ, चलो। अम्म चिआ लगदम। हे ककड़ो लाता शक्ति सवंग चिके। जय ककड़ो लाता। सिंदरी चिआ लगदम। होरमम मिली जुली सिंदरी चिआ लगदम। होरमर गही रोग दुखन तरकुटी ननके। जय ककड़ो लाता। जय धरम कांडो। पंडरू पूंप चिआ लगदम। सादा जीवन ऊँच विचार चिके धरमे। जय सत धरमे। तिख़िल चिआ लगदम। अय्यन दान चिके। तिख़िल चिआ प्राकृतिक फल चिआ लगदम। प्राकृतिक स्वभाव गुण चिके धरमे। धरम करम ननोम। कामयाब ननके। एमा गे प्राकृतिक स्वभाव गुण चिके। छुआछूत मल ननोम। छुआछूत मल मनोम। होरमम प्रेम से रओम, प्रेम बुद्धि चिके। प्राकृतिक फल चिआ लगदम। प्राकृतिक स्वभाव गुण चिके धरमे। होरमर गही मनोकामनन पूरा ननके। धरम नलख नना गे शक्ति सवंग चिके। जय ककड़ो लाता। जय सिरजन बिरजन। एम्है बरनन सफल ननके। जय सत धर्मे, जय सत।